जय जोहार संगवारी हो, आज हमन जात हन मार्केट साइड में, कुछ कुछ शॉपिंग करना है संगवारी हो, करवा चौथ के भी सामान लेना है, इसलिए जात हन संगवारी हो। तो आप मन ना संगवारी व्लॉग में बने रहो और व्लॉग एंजॉय करो। कितना, कितना है, कितना बोलेगा? 60 रुपये। 60। छोटा बड़ा भी? कौन सा वाला लेना? इसको क्या चला? 40। साड़ी महंगा है। और थाली और वो नहीं रखे हो क्या? थाली? थाला? थाली भी तो रहता है, थाली और लोटा। संगवारी हो, सामान लेथन अभी करवा चौथ के लिए। पूरा करवा चौथ के सामान बिकत हे संगवारी हो, काबर कि कल ही हरे करवा चौथ, इसलिए। हाँ, हाँ, चुनरी लेंगे, चलो। तो संगवारी हो, हमन ला दिख गे यहाँ पे चुनरी, तो यहाँ पे लेबो हमन चुनरी। चुनरी कितना? तो सोनू लेथे संगवारी हो चुनरी। पूरा सब करवा चौथ के सामान लेथे संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। तो संगवारी हो, ये दे हमन, ये दे इसको बोल रही हूँ, सेट, सेट इसको बोल रही हूँ। कैसे लगाए भैया सेट इसको? हाँ, आप निकालिए ना, रेट कम लगाऊंगा। नहीं तो उसको, यही तो है, इसको तो बोल रही थी सेट मिलता है करके। ये तो चौकी सोनू। हाँ। ले ले, आप देखा करो। संगवारी हो, हमन आ गे हन शॉपिंग करके घर, और सोनू ह मोला छोड़ के फिर से जाही वापस। तो संगवारी हो, मैं अब चेंज करहूँ, तो बने रहो संगवारी हो अपने व्लॉग में। संगवारी हो, सोनू जात हे ड्यूटी, वो देखो छोड़िस हे मोला, फिर जात हे वापस वो ह, इसलिए हमन जल्दी जल्दी शॉपिंग करेन संगवारी हो करवा चौथ के सामान के। चल दिस संगवारी हो सोनू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमन गे रहेन करवा चौथ के शॉपिंग करे बर सोनू अउ मैं। तो सोनू मोला छोड़ के तुरंत तुरंत संगवारी वापस जात हे। तो संगवारी हो, मैं का का सामान लाहूँ आप मन ला दिखात हूँ, और जल्दी जल्दी दिखाहूँ संगवारी हो। तो बने रहो संगवारी व्लॉग में, मैं दिखात हूँ आप मन ला। तो सबसे पहले ये देखो संगवारी हो, ले हूँ मैं चार्ट पेपर, ये हर मोर सिलाई वाला काम के लिए संगवारी हो। संगवारी हो, मैं यहाँ पे ना एकदम आराम से निकाले के कोशिश करत हूँ सामान मन ला, काबर कि ना संगवारी हो करवा रहिस हे त टूटही मत करके, और आराम से मैं पकड़ के लाए रहूँ संगवारी हो मार्केट से, तो आराम से निकालत रहूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, अब मैं दिखात हूँ आप मन ला पूरा सामान ला का का लाहूँ तेला, तो अपन व्लॉग एंजॉय करो संगवारी हो। तो सबसे पहले देखो संगवारी हो, थाली और लोटा और देखो संगवारी, थोड़ा सा चन्नी के डेकोरेशन निकल गई है, तो मैं लगा लेती हूँ। तो ये संगवारी हो चन्नी। तो संगवारी हो, करवा चौथ की मैं फर्स्ट टाइम व्रत रखने वाली हूँ और शादी के बाद पहली बार। और ये लाल कपड़ा संगवारी हो, ये चूड़ी, नारियल। नारियल और छोटी सी माला करवा माता के लिए, और दिया जलाने के लिए घी, और ये भी संगवारी हो। और इमे संगवारी हो कुछ कुछ सुहाग के सामान, और मैं दिखाता हूँ। ये भी संगवारी हो, तो ये संगवारी हो पूजा में यूज होथे। और सबसे पहली करवा माता की फोटो और कथा पुस्तक और ये माता रानी वाला श्रृंगार सामान। और सबसे लास्ट में ये छोटे छोटे करवा संगवारी हो। तो कैसे लगिस संगवारी हो आज के व्लॉग, तो आप मन कमेंट करके ज़रूर बताओ। और संगवारी हो, मैं फर्स्ट टाइम रखत हूँ व्रत, अब मोला नहीं है संगवारी हो का करना है, कैसे करना है, नहीं जानना है। यूट्यूब में वीडियो देखा हूँ संगवारी हो, का का सामान लेना रहिसे, का का सामान की जरूरत है करके। तो अलग अलग ही बताथे संगवारी हो सबके, मतलब चैनल में, मतलब वीडियो दूसरे दूसरे ही बताथे। तो जैसे सामान इसमें वैसे ले लो संगवारी, लिस्ट बनाए रहे हूँ। तो का का सामान आगे है, आप मन कमेंट करके बताओ मोला, मतलब पूरा सही सही तो ले हूँ ना मैं करके। और बस संगवारी हो, उतना ही सामान ले हूँ मैं, मतलब जरूरत के अनुसार से। जैसा भी मैं वीडियो देखे हूँ, उतना वीडियो के अनुसार से बस उतना ही सामान ले हूँ संगवारी हो मैं, हाँ। तो अगर वीडियो पसंद आई तो आप मन लाइक करके मोर चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और करवा चौथ के व्लॉग भी मैं डालहूँ, तो आप मन जल्दी चैनल सब्सक्राइब कर लो। तो संगवारी हो, मिलबो दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं लगात हूँ अभी मेहंदी, देख सकत हो आप मन। और अभी रात के 10:30 होत हे संगवारी हो, और मैं मेहंदी लगात हूँ। और ये बेचारा इधर गेम खेलत हे, मोर कच्चू है पकड़े नहीं लागे संगवारी हो। का करके संगवारी हो, मोला मेहंदी लगाए थे, जब मेहंदी लगा हाँ, तो काम नहीं आवे। तो संगवारी हो, ये मैं छोटे से सिंपल से मेहंदी लगा दूँ। ये तो संगवारी हो डिजाइन। तो संगवारी हो, मेहंदी लगात हूँ मैं ह, तो आप मन बने रहो व्लॉग में। और मेहंदी लग गई तो मैं आप मन ला दिखाहूँ, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, मोला वो डिजाइन पसंद नहीं आइस, तो मैं धो के आ गए। देख सकत हो आप। अब मैं बनानी जानिस तेकर संगवारी हो, जाना नहीं होला, मोबाइल पर डिजाइन पसंद नहीं। पहले मोबाइल में डिसाइड कर लेते कि ये डिजाइन बनाना है, फिर बनानी जानिस तो। चुप। तो संगवारी हो, मैं अब ना मोबाइल से नहीं देखों, अब मैं अपन मन के बनाहूँ संगवारी हो, मोला ही तिसने। तो बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, मोर मेहंदी लग गे जथर कथर। देख सकत हो संगवारी हो, ये दे। बस अतकेच लगाए हूँ संगवारी हो, सिंपल में हाँ। और एती ये दे नींद लागत संगवारी हो बहुत ज़्यादा, और एकदम ताम झाम वाला मेहंदी नहीं लगात हूँ, काबर के टाइम नहीं संगवारी हो उतना ज़्यादा। और एती न संगवारी हो, ये साइड में ना, तो संगवारी हो, ये साइड में ना, मतलब नीचे और लगा सकत हो मैं लगाए बर, लेकिन मोर मन नहीं होते संगवारी हो। और बस अतना ही लग गे मेहंदी। आप मन ला मोर सिंपल मेहंदी कैसे लगिस बताहू संगवारी हो कमेंट करके। तो बाय बाय संगवारी हो, गुड नाइट।